बो वठे हर जन्म वरबो मिठा में राण में मिलबो मिठा में राण में मिलबो खत्म उदाह थी वेंदी खत्म उदाह थी वेंदी चिट्ठीअ चांडाण में मिलबो मिठा में राण में मिलबो पजी जा जंग वा जारी साथी दीने वठी हर हर जन्म वरबो मिठा मेहराण में मिलबो ख़त्म ऊंदाह थी वेंदी चिट्ठीअ चांडाण में मिलबो। नाज़रीन, हिकु शाइर जंहिंजे रूह में फ़क़ति सिंध रचियल हुई ऐं जंहिंजो क़ौमी तौरु शख़्सी किरदार हमेशह सुबुह जी माक जहिड़ो उजरो रहियो, जंहिंजी सोच ऐं लोच सिर्फ़ सिंध धरती हुई ऐं हुन जी दिलि तोड़े रूह बि सिंध लाइ दरबदर हो। पर अफ़सोस त अॼु उहो सिंध जो राणो हमेशह लाइ सिंध वासियुनि खां विछड़ी वियो आहे। मामा जुमन दरबदर जे विछोड़े वारे अहिड़े अलमनाक साने ते समूरी सिंध धरती सोग में वरतल आहे।